मूंखे तो कुछ भी न बुधायो अथो, पर मुझी भेण तोखे तो खबर होंदी न। मूंखे तो ही बुधाए तो मुझी जिंदगी के बारे में आखिर छा सोचो अथो। जी तोखे अनजान रखियो हुयो है तीअं मूंखे का खबर ना है। रात जो तू पंहिंजे बाबा सां कचहरी कंदी हूंदी, मुझे बारे में कुछ तो चवंदो हूंदो। बारियूं ॻाल्हियूं बाबा कॾहिं भी घर में नाहे कंदो। भला साईं अॼु रात अचे तो तू पुछी वठजांसि। नानी का टोटका 9 में 9 लीव्स हर्बल हेयर ऑयल। शाइन विथ 9 लीव्स। तुझे बारे में बाबा साईं को अम्मा आले केतिरा चकर पुछा करण जी कोशिश कई आ। बाबा साईं जे थो त अल्लाह भलाई कंदो, छोकरी के बचाए वठंदासीं। इन जो मकसद तो मुझे बचण जी उम्मीद सफ़ा घट है न। छो दिल लाथी अथई मुझी भेण, बाबा तुझे मसले में हथ विधो है तो जरूर तोखे बचाए वठंदो। भेण मुखे तो ही बुधाए, तू ही पांजी दिल ते हथ रखी बुधाए त जेकॾहिं तोखे पाण खां वडी उम्र जो वर मिले त छा तू जीण के तरजीह दींदी? जेकॾहिं जिंदगी ॾेई वरी मुखे मलूक जे हवाले कयो त इहा जिंदगी मौत खां भी बदतर गुजरंदी। लाला जेकॾहिं पुलिस जे छापे जो खतरो हुजे त पोइ चोरी वारा हथियार किथे लिकाईंदो? हणंदो सुकाया लोढ़े में या पलाल में? इहा तुंहिंजी सोच आहे। इन सवाल जो मतलब छा आहे? इनके छॾियो आलम खान, तव्हां ॿुधायो जॾहिं पुलिस जे छापे जो खतरो वधी वेंदो आहे त पोइ तव्हां चोरीअ जा हथियार किथे लिकाईंदा आहियो? जवाब सही ॾिजो, जिते लिकाईंदा आहियो उते ई ॿुधाइजो। लोड़े ऐं पलाल में असां हथियार न लिकाईंदा, छो जो होॾे पुलिस जो शक हूंदो आहे। असां आंगण में खॾ खोटे ऐं पाइपनि में हथियार विझी उनखे पूरे मथां सील। मतलब त अहिड़ी साफ़ जगह ते खतरे वारा हथियार रखंदा आहियो जिते पुलिस जो शक ई न वञे न। सुल्तान भी इहा ई रांदि खेॾी आहे ऐं बादल खे जे भर में लिकायो हूंदई ऐं असां तमाम परे ताईं पिया मार कयूं। इहो थी सके तो सुल्तान वॾो चालाक आहे, उन्हनि जी चालाकियुनि खे सम्झणु घुरिजे। आलम खान अक्सर मां सुल्तान के बहावल खान जे बाग मां निकरंदे दरिया जे तरफ ईंदे ॾिठो आहे। मूंखे लॻे थो त इन विच में उन बादल के कैद करे रखियो हूंदो। अल्लाह भलाई कंदो, बादल के असां सुल्तान जे कैद मां छॾाए वठंदासीं। शुक्र है बादल के कुछ थी होता मां पंहिंजो पाण खे कोन संभाले सघंदुसि। बादल जो जिंदा मोटण नामुमकिन आहे। मां सुल्तान जे अखियुनि में बादल जे मौत जो नज़ारो ॾिसी चुको आहियां। असांजो सोच केॾो न सोढ़ियूं थींदी थियूं वञनि, भली केॾो न अज़ीम रिश्तो हुजे, पोइ बि उन तरफ़ शक जी नज़र सां ॾिठो थो वञे। पोइ छो न माउ हुजे, भेण हुजे या ज़ाल हुजे, पोइ बि मर्दनि जी शक जी तलवार हमेशा उन जे कंध ते लटकियल हूंदी आहे। मां मञा थी त हिक वरेतण खे अहिड़ो कदम न खणणु घुरिजे आहे जेको कदम मूं खयो आहे, पर इन कदम खणण जे पुठियां जेके बि सबब आहिनि उहे साईं तव्हां खां लिखियल कोन आहिनि। मूंखे सभु ख़बर आहे, पर कॾहिं कॾहिं माण्हू वॾे नुक़सान जी जान खां बचण लाइ पंहिंजी उमेदुनि ऐं ख़्वाहिशुनि जो गलो घोटे छॾींदो आहे। पर जंहिं मां पंहिंजे ख़्वाबनि जी साबिया जे पुठियां एॾी उॾाम न कयो आहे त बाबा अची ॾींहं ई न अचणा। साईं तव्हां यकीन कयो त मां ख़ुशियुनि जे पोयां कॾहिं बि ड्रोड़ नाहे पाती ऐं नई वरी पंहिंजे ख़्वाबनि खे साबिया जो रूप ॾियण लाइ पंहिंजे दिलि में जोत जलाई आहे। जेका दिलि खंडु बणिजी चुकी हुजे, जंहिंजी दिलि में वीरानियूं वाका कंदी हुजनि, छा उन दिलि में प्यार ऐं मोहबत जो टिड़ी सघे थो?
जॾहिं तूं पंहिंजे प्यार ऐं मोहबत जो गलो घुटे चुकी आहीं त पोइ वरियाम जे कट वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे? पर दुनिया त इहो थी सम्झे न त हिकु वरेतण पंहिंजे वर खे लॼायो आहे। हर सिंध जी ॼाई मलीर जी मारवी हूंदी आहे बाबा। पोइ तो छो किननि पंधनि ऐं पेचरनि ते पंहिंजा पांध पुसाए मलीर जी मारवी लोही लॼाई आहे। छो छा लाइ? ॿुधाए छोकिरी, ॿुधाए मूंखे। जे लोही जी इज़त ऐं आबरू जी असीं सिंध जा हुआ साख खणंदा आहियूं तो उन लॼ रखी न ली। कहिड़े कारण मां तोखे मलीर जी मारवी चयो? कहिड़े कारण? मां त मलीर जी मारवीअ जे पेरनि हेठां उॾंदड़ उहा दज़ बि न जंहिं ख़ुशबू ऐं खथूरीअ जो रूप धारे सॼी सिंध खे पंहिंजे हुबका सां वासे छॾियो। मां त पंहिंजे ॿाहिरि नथा भिकारियल उहा किनी मच्छी आहियां जंहिंजी कुख ख़ातिर मलीर जी कंहिं बि खेत क़बूलियो कोन त मजबूर थी मुंहिंजी मां मुंहिंजी ज़िंदगी बचाइण ख़ातिर कुंवार जे वेस में मूंखे कफन पाराए हिकु मुर्दा मिसल इंसान सां मुंहिंजी शादी कराए छॾी। जेकॾहिं तुंहिंजी क़िस्मत बदिलाइण मूं सोचिया त मां तुंहिंजे ॾुखनि ऐं पीड़ाइनि जी जाइ ते ख़ुशियुनि जो भरी ॿधी तो हवाले कयां। मां पंहिंजी पूरी पूरी कोशिशि कंदुसि त तोखे इंसाफ़ मिले। आलम खान के फोन मिलाए। हेलो केर केर खे छॾ वॾे सां ॻाल्हाए। केर पिया ॻाल्हायो? जल्लाद। तुझे भाव जो खंत इन वक्त अड्डी ते आहे। जेकॾहिं उनखे बचाइण चाहीं तो बचाएसि। सुल्तान जल्दबाज़ी न कर। असांजे विच में ॻाल्हियूं थी सघनि थियूं। आलिम ॻाल्हियुनि जो वक्त गुज़री चुको आहे। हिन वक्त जेकॾहिं तूं पंहिंजो नक मुंहिंजी जुती मथां रगड़ींदे न तब बि कोन छॾींदसि। तॾहिं बि तुंहिंजे भाउ खे माफ़ी न मिलंदी। सुल्तान कुझु करण खां पहिरीं मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। हिन वक्त तुंहिंजो भाउ मुंहिंजे शींहं जवाननि जे विच में आहे। जेकॾहिं मां इन्हनि शींहनि खे इशारो कंदुसि त तुंहिंजे भाउ जी बूटी बूटी करे खाई वेंदा ऐं तोखे पंहिंजे भाउ जो लाश हथ बि न ईंदो। इन करे मां चाहियां थो त तूं पंहिंजे भाउ खे तड़पंदे पंहिंजी अखियुनि सां अची ॾिस। पोइ तोखे सुल्तान जी दहशत जो अंदाज़ो थींदो। हिन वक्त असां खैरल वारे प्लाट ते बीठा आहियूं। जेकॾहिं तूं पंहिंजे भाउ जी ज़िंदगी बचाइण चाहीं थो त पोइ अच न, अची उनजी ज़िंदगी बचा। आलम खान छा थो चए? चल बीहण जो वक़्तु न आहे। काथे वञणो आहे? खैरल जे पट ते। अचो। जल्दी पहुंच। एम्बुलेंस खराब। बादल बादल जख्मी है। हाँ ठीक है ठीक है ठीक है असां अचूं था। हाँ मुदा के पहिरीं चयो त
सुल्तान इंसान में हैवान बची विया उनजी रास्ता रोक कयो नाकाम थियो। बाबला साईं सुल्तान ते मुंहिंजी पूरी नज़र हुई पर ख़बर ई न पई त रात जे अलाए कहिड़े पार में निकिरी वियो। तव्हां जेकर रात जो निंड्रू कंदो त ज़ाहिर आहे सुल्तान निकिरी वेंदो न। बाबला साईं असां ॻोठ जे चारों तरफ़ खां वेठल हुआसीं, हिक तरफ़ खां सूबो, ॿिए तरफ़ खां सोढो ऐं टे तरफ़ खां खैरू, चौथे तरफ़ खां पासो मां संभालियो। बाबला साईं त पोइ सुल्तान कंहिंजी अखियुनि में धूड़ विझी निकिरी वियो? इहो खैरू तूं त नहीं? बाबा साईं मां त होशियार बीठो हुअसि, मूं तरफ़ खां नाहिन निकिता। बाबा साईं त पोइ पक सां सुल्तान सूबे खे सुरमो पारां निकिरी वियो। सूबे खे बाबा साईं सुल्तान वारा मूं तरफ़ खां नाहिन निकिता। तो तरफ़ खां बि नाहिन निकिता। फोटो बि चए थो त हिन पासे नाहिन विया। खैरू बि पक पियो ॾे, पोइ छा सोडल खे सुरमो पाराए विया आहिनि छा? थी सघे थो बाबा साईं मूं तरफ़ खां निकिता हुजनि, छो त कुछ देर जे लाइ सूबे तरफ़ वियो हुअसि। इहे तव्हां जूं लापरवाहियूं माराइनि थियूं। हींअर जेकॾहिं कंहिं बि लापरवाही कई आहे न त सम्झो त हुनजो ख़ैर कोन्हे। न थींदी बाबा साईं। बुढा तूं गाॾी कढ, हींअर जो हींअर अस्पताल पहुचो। अलाह ख़ैर करे बादल जे सिर ॾांहुं तूं सॼो हाल वाल अची मूंखे ॿुधाए। जी बाबा साईं। न करण जी कर बाबा, जल्दी कर। असां लाइ छा हुकुम आहे बाबा साईं? तव्हां नज़र रखो सुल्तान जे मथां। जीअं पुलिस अचे उन ते सुल्तान बाबा ॼाण ॾियो, पूरी ॼाण ॾियो। सोट डॉक्टर छा था चवनि? डॉक्टर जवाब ॾेई छॾियो। छा जवाब ॾेई छॾियो तूं? हा चाचा, चवनि था त कराची खणाए वेंदुसि। कोई देर न कयो आलम खान, वक्त ज़ाया न कयो, जेतिरो जल्दी थी सघे खणाए वञोसि। एम्बुलेंस ॾियनि था, मां ई लाला निकिरी था वञूं। सोट तव्हांजो हिते हुजणु लाज़मी आहे। मां लाला खे सनानु करे निकिरी थो वञा। हा आलम खान, जेकॾहिं वरियाम खे हिते छॾे वेंदव न त पोयां सुल्तान वारा हिनखे बख़्श न कंदा। ठीकु आहे, जॻह तव्हांजी सलाह। खुदा जी मार पे ज़ालिम। तोखे थियो छा आहे? तू ॿाहिरि वञ न, रुगो घर में वेठो वाॾण छिंडी। वञी ॿाहिरि मुंहिंजे पुट खे ॻोल्हे अच। सुल्तान वारा बायूं ॿारियो वताइन, किथे ईअं न थिए जो पराई आवी में मुंहिंजो पुट पची वञे। तूं वरी मुंहिंजे पुठियां बायूं ॿारियूं बीठियूं। ॿाहिरि थो वञा त चोरो न थो मञे। अड़ी तूं ॿुधाए त वञा त आख़िर वञा काॾे? हुजे को ॿियो धणी साईं तो ॾे वञा। मूंखे इहो ॿुधाए त इहो बादल बची वेंदो या सुल्तान वारनि उन खे बि पूरो करे छॾियो? मूं त ॿुधो आहे त ने छोरे जो ढींगो ढीरियल आहे, पर जेकॾहिं कंहिंजी हयाती आहे न वो पंहिंजी हयाती छॾे कोन वेंदो। खुदा जी मार पे ज़ालिमनि खे, ऐं उन्हनि खे छोकर जी जवानी जे मथां बि रहम कोन आयो। खुदा जी कम मार पएसि। इहो ज़ालिम जे मरी पए न त सॼे ॻोठ मथां इहो ॾमर ई लही वञे। इहो सुल्तान जा घणनि जा ख़तमा खाईंदो। हिन ॻोठ खे कब्रिस्तान ठाहींदी। कब्रिस्तान जेसिताईं कब्रिस्तान न ठाहींदो न तेसिताईं सुख जी निंड कोन सुम्हंदो ई। ॾिस जाए वेठो जॾहिं पंहिंजे घर जे मथां बाहि ॿरंदुसि न पोइ हिन सुल्तान खे ख़बर पवंदी त पराए घरनि में टांडा उछलाइण मां छा थींदो आहे। जादो न ज़ालिम खे कुझु बि कोन थींदो। इहा ॻाल्हि न कर जाड़ा, इहा ॻाल्हि न कर। खुदा जी देग ज़रूर तपंदी ऐं उहा गरम थी न पोइ सुल्तान जहिड़ा कई उन में पची पकोड़ा थी वेंदा, पोइ उन्हनि जो नाम निशान ई मिटिजी वेंदो। जादो उहो त आहे, पर जॾहिं न हिकिड़े ज़ालिम जा ज़ुल्म पंहिंजी हद खां मथे वधी वेंदा आहिनि न, कुदरत वारो उन ज़ालिम खे पाण खां वॾे ज़ालिम सां टकराए छॾींदो आहे। सम्झी? राणा खान, तूं हमरान खे हाज़िर करी थो या असां घरनि में छापा हणूं? फिलहाल छापा हणण जी का बि ज़रूरत कोन्हे। एसपी साहब, मां हिकिड़ो माण्हू अव्हां जे हवाले कयां थो। एफआईआर में 6 माण्हुनि जा नाला आहिनि। एफआईआर जी कहिड़ी ज़रूरत हुई साहब? सी दाख़िल कराए छॾियो आहे। राणा खान, खून थियल आहे। काथे खून थियल आहे साहब? अञा त मोह ई न आहे। राणा खान, बचण जी उमेद ई कान्हे का। उन्हनि जे मथां इहो खून जो केस लॻी चुको आहे। सलीम साहब, इहो मां सम्झां थो, पर हिन वक़्तु हिकु हमरा अव्हां जे हवाले कयूं था। ॾिसो न, जेकॾहिं तव्हां हिकिड़ो हमरा पेश कयो था
तो पोइ सुल्तान खे पेश कयो। गुराम सुल्तान खे बे गुराम मां बि तोसां गॾु थो हलां। कहिड़ी ज़रूरत आहे साहब? गुराम वञे तो वठी थो अचे। जेकॾहिं अवां हुन सां गॾु वेंदो त तव्हां छा था सम्झो? पोइ पाण इहो जी तव्हांजे साम्हूं पेश थींदा साहब अचो असांखे हथु कढियो वञो। रांधो शहर जो हिकिड़ो माण्हू बि कोन बीहंदो, हड़ई भॼी वेंदा। तंहिंजे करे अवां हिते वियो। वञ गुराम पाण वेहो, चांहि पाणी पियूं था, कचरियूं तेसिताईं गुराम मोटी ईंदो। सर छा हुकुम आहे अव्हां जो? एसो साहब असांजे मुंहं खे बि कुझु ॾिसो। हिकिड़ो माण्हू अव्हां खे पेश कयूं था न हींअर, जेकॾहिं मथां को ज़ोर बारे या ॿी का ज़रूरत पई त ॿिया माण्हू पेश करे वठंदासीं। कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे? ठीकु आहे राणा खान, असां तव्हांजी इज़त रखूं था, पर असांजे मथां बि ज़ोर आहे, तव्हांखे बि असांजी इज़त रखणी पवंदी। कहिड़ी ॻाल्हि था कयो साहब? तव्हांजी इज़त ॼण त असांजी इज़त आहे। असांजी तरफ़ां अव्हांखे का बि मायूसी कोन थींदी। वियो जेसिताईं चांहि था पियूं, जेसिताईं सुल्तान अचे। पियो छोकिरा, वञ का खीर पती चांहि ठाराए अचो। वञ, हिम्मत कर। वियो साहब, ॼाण त आहे भाई गॾिजी वेही था कुझु ॿ टे घड़ियूं गुज़ारियो। आलम तूं दिलि न लाए, असांजे बादल खे कुझु बि नथो थी सघे। अलाह कंदो त असांजो बादल खेरनि सां घर मोटी ईंदो। नज़ीरा मां बि तव्हांखे पंहिंजो पाण खे दिलासा ॾियां पियो, पर ज़ालिमनि जेके मुंहिंजे भाउ खे घाव रसाया आहिनि उन्हनि मां नथो लॻे त हू मौत खे मात ई वापसि ईंदो। पुट मालिक भलाई कंदो, हू वॾो महिरबान आहे। हुन जा बाज जा दरवाज़ा बंद न आहिनि पिया। तूं अलाह में उम्मीद रख, अलाह सड़ाई कंदो पुट। चाचा हुन मालिक मां उम्मीद लाहे थी, पर मां पंहिंजे भाउ जा घाव पंहिंजी अखियुनि सां ॾिसी आयो आहियां। पुट पुछा कई थी त किथे पहुता? हाँ चाचा, अस्पताल पहुची चुका है। अता जो ऑपरेशन पे हो गए, बस दुआ कयो त ऑपरेशन कामयाब थे। पुट सब सणाई थींदी। बादल मौत के मात ॾेई वरी अची से अंगण ते हूंदो। आलम तूं वरी काॾे? मुंहिंजो भाउ अस्पताल में आहे ऐं मां सुल्तान वारनि खे ॿाहिरि घुमण कोन ॾींदुसि। पुट जेके FIR कटराई थी त पोइ पुलिस खे कमु करणु ॾे न। हिन जल्दबाज़ीअ में नुक़सान वरी बि असांजो थींदो। सुल्तान मुंहिंजी दिलि जे मथां घाव लॻाए चुको आहे, हाणे मुंहिंजो वारो आहे चाचा, मुंहिंजो वारो। सुल्तान खे ख़बर पवे त पंहिंजनि जा घाव छा थींदा आहिनि। हमरा जी पार तो जो सुबदार साहब। पर राणा खान जंहिं हमरा जी असांखे ज़रूरत आहे उनखे तव्हां मां हाज़िर कंदुसि। अव्हांखे तकलीफ़ ॾियणु कोन ॾींदासीं। फिलहाल गुलू जो हथ अव्हांखे ॾिनो आहे, हुनखे वठी वञो। छा पियो चए सूबेदार? सुल्तान तो ते ज़ोर हुयनि, जेसी ताईं आलम खान जो पूरो नस्ल ख़त्म न कंदुसि एसी ताईं गिरफ़्तारी न ॾींदुसि। सुल्तान रूपोशी जी ज़िंदगी अज़ाब आहे। फिलहाल को सुठो वकील ॿधी ॿाहिरां ज़मानत करायूं, उनखां पोइ सोचजांइ आलम खान जे बारे में। जेका तव्हांजी सलाह राणा। चऊं अलाह चङाई। बाबा पहिरें तालो हणण छॾ, पोइ ॿुधायां थो। अरे ॿुधाए त पहिरियों इन्हे जी माजरा छा आहे? अदा ॿुधायांसि? न न कॾहिं बि न। न जा सका, पहिरियों ॿुधाए ॼाए न घुटो। बाबा रेस जो कमदार आहे न फोटो, ॿ टे माण्हू वठी हिते आयो हो। हिते आयो हो? पर छा पियो चवे? तोखे ॻोल्हण लाइ, तुंहिंजो कमु गुलू करण लाइ। मूंखे? हा सची। छा पिया चवनि? हाँ चवनि पिया त तव्हांजो पीउ अचे न, उनखे ॿधी हिते विहारजो, असां वरी ईंदासीं उनखे खणी वेंदासीं। ख़ुदा जी मार पयो छोरा, पहिरियों इहा ॻाल्हि न पियो। हेॾे बाबा हेॾे बि वञी कान्हे थो। हथ कढी छोरा, हथ कढ। बाबा
तो मां हथ कढंदासीं तो वो असा के मारींदा। अरे न ठायो मार पचाए भी दो। ओ बाबा मुंह तो खेजणो आ। अरे हथ कढ लिफागा के जाए जा जन जा दुश्मन बर में ए मुंह मलूक जा दुश्मन घर में। बाबे जो सब मलू ॾिठियो बाबो त नाहक को न वाया पर हुननि मूंखे मजबूर कयो आहे हथियार खणण ते। पर हाणे हुननि खे ॿुधाइणो पवंदो त आलम खान उहो दरियाव आहे जिथां बि वहे उतां वाठूं ठाहे। भला इहो ॿुधाए त केॾा रुख कयो अथई? फिलहाल त पंहिंजी अकेलाई सां विढ़ा पियो ऐं इहो ई सोचां पियो त ख़ुदा मुंहिंजे भाउ खे पंहिंजी पनाह में रखे। विठल मां नथो चाहियां त मां कंहिंजो नाहक खून वहायां, पर जेकॾहिं मुंहिंजे भाउ खे कुझु बि थियो त मां पंहिंजो पाण खे रोके न सघंदुसि। जेकॾहिं अञा कुझु न सोचियो अथई त पोइ बरमो छो कयो अथई? हल हल त वापसि हलो। फिलहाल त मां शमू ऐं कुर्बानी तलाश में आहियां ऐं हुन खां पुछण थो चाहियां त मुंहिंजे भाउ जो रत तव्हां छो वहायो? हा त पोइ वेह गाॾीअ ते हली था हुननि सां हवाले थियूं। ॾिठल मां इहो नथो चाहियां त असांजी दुश्मनी में तुंहिंजो बि रत वहे। आलम खान मां त तोखे पंहिंजे वॾे भाउ जो दर्जो ॾिनो आहे ऐं तूं अञा विछा रखियो थो वती। पर ॾिठल बस बस मां कुझु ॿुधण लाइ तयारु न आहियां। अच वे मोटरसाइकिल ते हलो। ये दुनिया जो दरिया मस्ताना तूं मूंखां सदाईं पुछंदो ई न त मां केरु आहियां किथां जी आहियां। हा हा अॼु मुंहिंजो साॻियो ई सुवाल आहे। तूं हक़ीक़त मूंखे ॿुधाई नथी त तूं केरु आहीं किथां जी आहीं? त पोइ ॿुध मुंहिंजो नालो राणी आहे।